नीचे बहलिया जाल बिछौलस ब्याधा लगौले निशाने गोसैया हे भगवान राम लाज के बचाई आज आफत में पड़ली चिड़ैया एगो सैया एगो रौरा प्रचारक बानी जौन बात बोलब ओकर असर पड़ी प्रभाव पड़ी और बाबा होके आ खाली टावर वाला बात रवा करतनी ते बात करवा बढ़ावा देतनी जे नहीं खे भेले चढ़ल चाचा जी हो सकता रवा बात सुन के वो कल सवेरे टावर पर चढ़ जाए ये टावर वाला बात छोड़ दे कि फेसबुक ऐसा हो गइल बा यूट्यूब ऐसा हो गइल बा कोनो बात के डालल जाता 20 साल लोग देखता अब खुदे ओकरा के प्रचारक फेसबुक बा इंस्टाग्राम बा यूट्यूब बा आ तब ओकर प्रचार करता बाबू हने आबो कि सब कहेला अरे बहुते अरे सुघर बाड़ू तू पहले दवाई करा ले तब जाकर भाग पहले से कि टोना टोना अरे लागे न बारी उमरिया पेकलाइन बोलो चले बाबा विवेक बाबू कि जकरा राम नाम लहला से अरे अब तो ओकरा जियला से दुनिया में ओकरा जियला से दुनिया में अरे बड़ी रे दुख ओकरा जियला से दुनिया में बड़ी रे दुख माध्यम से हमने गाली बन जा रमेश भैया रुपया पैसा कोनो बात नहीं खाली रमेश भैया के एगो फोन आई ये दोनों कलकार हाजिर बन निमन कलकार के बोलने बन अगर इकरा जगह पर दूसर कोनो कलकार रहे तो नचरिया लीलग्रास ना कहे वो डायरेक्ट हमरा के गोरी आई बाकी बाबा ऐसा हीरा कलकार धरती पर खोजले नाम बाबा तो बाबा एकदम गाय ब्यास हैं आप ब्राह्मण के देखे दरवाजा हम बोलोले बने मलिकार हमने के सुखारी चाचा जी घर ही के सब लोग बा ब्यासी भी बैठल बानी आ दोनों कलकारी लड़का ब्यासी के घर ही के लोग बा केहुआ के अनर्गल बोले वो कोनो कलकारी ना हम चोट लगी हो बात की अब ऐसा कलकारी से हम प्रसन्न बानी बाकी एगो बात के दुख बा जौन सारा ब्यास के यहाँ के नचनिया ले गणास घोड़पड़ास हमरा नहीं के बुझा तो दोकनिया में कई समन में कौन हल गणास हो कि घोड़पड़ास हो कि नचनिया की लवान अरे यहाँ खड़ा होते बताओ कि बज हम हइए हैं अरे यहाँ के डाबर चंपरास है भक्ति कैले के रहे बाबा के कि नाम जपले महादेव जी अरे अमर भइले नाम जपले जटाई हई स्वर्ग गइले आज हमने के दोनों भाई भगवान के नाम जपल जाता माता जी का अंतिम विदाई बाकी राम के नाम महादेव जी जपले रहे लिखा रहे नाम जपत शिव अमर भय हूँ आज जीवन मरण का संशय गए एक कलयुगों में लिखल बन तुलसी बाग कलयुग केवल नाम आधारा सुमरी सुमरी नर उतर ही पारा सुमरी पवन पावन नामू है अपने बस में राखा हूँ रामू जो मुख राम नाम नहीं आवा सो मुख ब्रह्मा इतना सुंदर जीवन ले बने रमेश भैया वाल्मीकि बाबा अब भगवान का नाम ली ए गिरी बाबा
लौंडन के फेर में मत पड़िए। राउर अब हमने का उम्र होता जिम्मेदारी व्यक्ति बानी रहा ऐसे कहे के बाका नाम जपले महादेव जी अरे अमर भइले नाम जपले जटाई हई स्वर्ग गई नाम जपले महादेव जी अमर भइले आ नाम जपले जटाई तो स्वर्ग गई दुनिया के मालिक राम राज निकाला हो गई देश निकाला हो गई तो सबसे पहले वो मल्लाह की है जाकर सलागत भले जाकर उनका मित्र ले जाकर नाम रहे निषाद राजगो एगो मल्लाह पार उतर ले बा कुल भी लो दुनिया के मालिक के पानी पियो ले बा इहे ले ना बाप के दाह संस्कार ना कइले बाकी वो गिद्ध के बाप के दर्जा देके आ दाह संस्कार के लिए बड़े जल अर्पण के लिए बड़े पिता के समान मनौले बड़े गिद्धवा 4 बाही के हो गई माई सबरी के झूठ बैर खइले जकरा के भिलनी कहल गई दुनिया के मालिक जात ना बरौले आज देखी तो गिरी बाबा ने तो ठीक बा ना तो दूसर को तो जतिये में ओझरल रही सब जेंगा अपना फायदा खातिर नेता लो ओझरा देता यही लेखा तक गायकी लाइन में हो गइल बा जतिये में ई लो फंसा देता हां जी बाकी धन बनी बाबा एक खाली यदि ब्राह्मण से भेंट होला तो है मन है देह 21 दिन ले शुद्धि कर्म में होला तो ब्राह्मण से नु हां जी आगे है सन महापात्र लो ई सब हमेशा ना कह वाल्मीकि बा ई सब बगीचा में घी पिएला रवा देखौनी ह त हम कहनी ह काहे कि यहाँ के प्रेम राउर प्रेम एह परिवार के जो प्रेम हो छपरा पटना ये सब कहीं रही नु ते अपना परिवार के लोग के खोज ली आप परिवार के लोग खोजे खोजे स्पेशल में हेमंत अनिल बाबू के साल में 2 हाली जरूर खोजी ले ये सब नहीं है कि कुछ नहीं कह सकते तो कहे के लास्ट में कि बाबा अमरजीत बाबूर कैला में हर मिलत सुख बा ए दुनिया में जियला से ओकरा दुनिया में जियला से बड़ी रे दुख